आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। रानी हम पनिया सोया धारा देले हाथ में गतनिया ये सखी हाँ नया न चोरी आइले रानी हम पनिया सोया धारा देले हाथ में गतनिया हो पहला मेरे धनी हसुआ के मुड़ा सखी कि गेहूं काटे गइल रही रहे पूरा सखी हमर लहंग में घुस गइले पूरा सखी गेहूं काटे गइल रही रहे पूरा सखी हमर लहंग में घुस गइले पूरा सखी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। सोनिया जी हमार हाथ पतरा लेना 40 से जब सखी चोरे पासे ना सोनिया जी हमार हाथ पतरा लेना 40 से जब सखी चोरे पासे ना हो सोनिया कहल कि खाला पूरा पूरा सखी कि गहूं काटे गइल रही रहे पूरा सखी हमर लहंगा में घुस गइल पूरा सखी गहूं काटे गइल रही रहे पूरा सखी हमर लहंगा में घुस गइल पूरा सखी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। राइटर छबिला राहुल राजधानी लगे पियस्ता पियाले हो पानी ओ राइटर छबिला राहुल राजधानी लगे पियस्ता पियाले हो पानी कि मनवा पैलस के मारी हम हुरा सखी कि गेहूं काटे गइल रही रहे पूरा सखी हमर लहंगा में घुस गइले पूरा सखी गहूं काटे गइल रही रहे पूरा सखी हमर लहंगा में घुस गइले पूरा सखी। स्टूडियो रोशनपुर सपहा।